हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। अब स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम आदर्श कॉलेज के होही शुरुआत। इंग्लिश मीडियम स्कूल म पढ़इया लइका मन 12वीं के बाद उच्च शिक्षा बर नइ जाही बाहिर। अब स्टूडेंट मन ला राज्य म ही अंग्रेजी माध्यम म गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षा होही उपलब्ध। मुख्यमंत्री ह मुख्य सचिव ला 10 दिन के भीतर कार्य योजना प्रस्तुत करे के दिस निर्देश। प्रदेश के पांच नवा जिला 1 सितंबर ले आए लगही अस्तित्व म। मुख्यालय मन म जलसा कर सीएम के होही रोड शो। 2 सितंबर के मोहला मानपुर, 3 सितंबर के मनेंद्रगढ़ जिला, 4 सितंबर के खैरागढ़ जिला, 6 सितंबर के सारंगढ़ जिला के होही उद्घाटन। अब प्रदेश म जिला मन के संख्या अब बाढ़ के हो जाही 33। राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल के सरकारी गाड़ी ह ग्राम लोहरसी अउ तर्रा के बीच दू बाइक सवार युवक ल मारिस ठोकर। घटना म एक के मौत, दूसर युवक होइस गंभीर रूप ले घायल। पुलिस ह चालक के खिलाफ मामला दर्ज कर चालक ल करिस गिरफ्तार अउ गाड़ी ल करिस जब्त। रायगढ़ पुसौर तहसील के अंतर्गत अवइया भाटनपाली गांव म गिरिस 400 साल पुराना बरगद के पेड़। पेड़ गिरे ले तीन मकान होइस क्षतिग्रस्त, उहें हनुमान जी के मंदिर भी गिरिस। अचानक पेड़ टूटे के आवाज सुन लोगन घर ले बाहिर निकल के देखिस त उंकर उड़िस होश। बिलासपुर के रतनपुर के खुटाघाट डैम म वेस्ट वियर म छलकत रहिस पानी, जेला देखे बर पहुंचे रहिस भारी भीड़। युवक मन के भीड़ वेस्ट वियर म बने रेलिंग तक पहुंचिस, जेकर बाद पहुंचे पुलिस भीड़ ल खदेड़े बर डंडा बरसाना कर दिहिस शुरू। पुलिस के कहना हे कि सुरक्षा के लिहाज ले शरारती तत्व ल खदेड़े बर हल्का करना परिस बल प्रयोग। बिलासपुर म रोजगार के मुद्दा ल लेके भाजपा के युवा मोर्चा ह कलेक्ट्रेट के करिस घेराव। ये दौरान भाजपाई आपस म उलझिन। बताय जावत हे कि भाजपा के जिलाध्यक्ष रामदेव कुमावत अउ दुर्गेश पांडे के बीच नोकझोंक के बाद होइस झूमाझटकी। हालांकि दुनों ह अइसे घटना ले करिस इनकार। दुर्ग स्थित भारतीय आयुर्वेद चिकित्सा महाविद्यालय के खिलाफ बड़े एक्शन। सरकार के प्रवेश अउ फीस विनियामक समिति ह कॉलेज ऊपर 3 लाख रुपया के लगाइस जुर्माना। आरोप हे के कॉलेज ह पूरक परीक्षा बर विद्यार्थी मन ले 10-10 हजार रुपया जबरन वसूले रहिन अतिरिक्त शुल्क। रायपुर के लोगन तीर खूबसूरत लड़की मन के आवत हे वीडियो कॉल। वीडियो कॉल के दौरान लड़की अश्लील हरकत करत स्क्रीन म आथे नजर। लोगन ल झांसा म लेके करे जावत हे प्यार भरे बात अउ लोगन ल बनाथे ठगी के शिकार। ये तरह के डिजिटल फ्रॉड, साइबर ठगी के मामला ले लोगन ल बचाए रायपुर पुलिस अभियान करिस शुरू। अउ भिलाई फोरलेन म होइस दर्दनाक हादसा। दू छात्रा ल नेशनल हाईवे म तेज रफ्तार हाईवा ह पाछू ले मारिस ठोकर। घटना म एक छात्रा के मौका म मौत, उहें दूसर के हालत हे गंभीर। वार्ड 31 उरला निवासी खुशी साहू अउ सलोनी दुनों जंजगिरी हाई स्कूल म नौवीं के रहिन छात्रा।